त संगवारी हो, आज छत्तीसगढ़ में वित्त मंत्री ओपी चौधरी हा जो हे संकल्प के नाम से एक ठन बजट पेश करे हावे। विधानसभा में ये बजट पेश करे गिस हवे। वैसे में जो हे पूरा महिला मन बर बड़का बड़का फैसला ले गे हवे। हर क्षेत्र में जो हे काफी ज्यादा करोड़ों रुपए के प्रावधान राखे गे हावे। लेकिन अइसना में अगर आप मन ये सोचत हवो कि महतारी वंदन योजना के का होइस हवे ऐसे करके, त आप मन ला जानकारी दे देन कि महतारी वंदन योजना जो हे पिछले 2 साल से हर एक पात्र महिला मन ला मिलत हावे। लेकिन अब जो सवाल रहिस हवे कि का ये योजना ह बंद हो जाही या फिर बीच में ये योजना ला रोक दिए जाही का ऐसे करके, त अब ओकर जवाब आ चुके हावे। बजट में साफ तौर पे जो है ओखर मन के लिए एक बड़का ऐलान करे गे हावे। बताए जाथे कि ये योजना जो है किसी भी तरीके से बंद नहीं होए, काबर कि एखर लिए जो है 82 करोड़ रुपया के जौन राशि हावे ओखर प्रावधान रखे गे हावे। एखर से तो यही मतलब निकलत हावे कि 2 साल से पैसा मिलत हावे, अब आगे भी जतेक भी पात्र महिला मन हावे तेमन ला जो है हर महीना 1-1 हजार रुपया ओखर मन के खाता में आही, जेखर ले महिला मन हा आत्मनिर्भर बन पाही। यानी कि बंद करे ला लेके कोनो बात नहीं कहे गे हावे। लेकिन हाँ, एक कति जहाँ पर महिला मन खुश हावे कि चलो भैया 2 साल पैसा मिल गया, अब अवैया बछर में भी अइसना ही पैसा 1-1 हजार रुपया मिलत रही, ऐसे करके खुश हावे, तो वहीं दूसर पक्ष मन जो है नाराज चलत हावे। अब महिला मन ह सोचत हावे कि ओ दारी जब फॉर्म भरात रिहिस हवे त हमर बिहाव नहीं होए रिहिस हवे, अब हमर बिहाव हो चुके हावे, हमन पात्र हवन, हमला भी 1000 रुपया चाहिए, फिर ये नवा पोर्टल कब खुलही, ऐसे करके सवाल उठत हावे। अब संगे संग अइसने महिला मन जेमन ह ओ दारी ये सरकार दिही कि नहीं दिही ऐसे करके शंका म रिहिस हवे, ओ फॉर्म ला नहीं भरिस हवे, लेकिन अब जब लोगन मन ला मिलत हावे त ओमन ह सोचत हावे कि काश ओ दारी भर ले रहितेन त आज हमू मन ला पैसा मिलत रहितिस ऐसे करके, त ओहू मन अगोरत हावे कि कब नवा फॉर्म निकलही करके। लेकिन जानकारी ये दे देन कि महतारी वंदन योजना बंद तो नहीं होए, लेकिन नवा पोर्टल कब खुलही, नवा नाम कब लिखे जाही, एखर बारे में कोनो जानकारी नहीं आए हे। लेकिन ऐसे ही अगर जानकारी आही त आप मन ला अपडेट करा देबो। फिलहाल महतारी वंदन योजना जो है हमेशा ऐसे ही चालू रही, अइसने बात जो है कहे जात हवे। पूरा मामला में आपके का विचार है? का आपो मन ह अगोरा करत हावो कि महतारी वंदन योजना के दूसरा पोर्टल खुलना चाहिए? काबर कि 2 साल बीत गे हवे, 3 साल अउ हवे सरकार के, अब कब पोर्टल खुलही अउ कब पैसा दिही तेन तो ऊपर वाला ही जाने। मामला में आपके का विचार है तेला बताहू।